Praise the Lord. प्रभु का धन्यवाद कि आइज इस भाई के घर में और इस बहन के घर में आइज एक अद्भुत गवाही और लगे लगिन आई और परमेश्वर जो इस दिवस स्वामी स्त्री के चमत्कार कई रहे, आश्चर्य चमत्कार कार्य आई जीवन के जीवन में महान कार्य प्रभु साधन कई रहे। और वाकई में एक दिन के प्रार्थना जो आज से 3 महीना पहले इस घर में आए रही और यूट्यूब में देख रहा प्रभु कि यहाँ प्रार्थना कर रहा हूँ मैं इस परिवार के लगिन, दियो स्वामी स्त्री के लगिन, क्योंकि इमन के 8 साल से माने संतान के प्रॉब्लम, बहुत मुश्किल, बहुत सारे प्रॉब्लम्स होते रहे और इस संतान के लगिन मतलब कि नाना प्रकार के वैद्य बिरो, डॉक्टर, मेडिकल, कितनी सारे तमाम सारे समस्या माने मन फेस कर हैं। हजार हजार रुपये खर्च हुई रही। जो आदमी जैसे कई रहबे, जिससे इमन के कई रहबे, उसने इमन कई रहबे, लेकिन इस परमेश्वर उस दिन के अद्भुत कार्य में पूरा करला। और माने कैसे जान ली हमरे के माने? सेन में मोर कुकरू बटम बता लगे, सेन सेन कही कुन बता लगे। हाँ, ठीक है, करवा तनी कहली बेटा, ठीक है बाबू, सेन सेन कहला बेटा। ओई कांदी कांदी किरा मुई कहली कि ମୁଇଁ ଦୁନିଆ ବୁଲି ସାରି ଦଉଛେଁ, ଜି କରଉଛେଁ, ହେଲେ ସବୁବେଲେ ଆଦେ କରେଇଛେଁ ଯେ ସେ ନଣିଆର ହାତେ ସତ୍ ହେବା ହେଲେ ବାହାରବା କହିଛେଁ, ହାତେ ଗଜା ବାହାରିଛେ ଦେଖ। କରେଇଛେଁ କରି କରି ଏ ଘର ନେନି ତାବିଜ ପୁରା ଭରି ଯାଇଛେ। ହଁ, ସବୁ ଦୁନିଆ ବୁଲି ସାରିଲି କହୁଛେଁ କି କେତେ କେତେ ବିହା ହେଲି ହେନ୍ତା ହେତେ ଯାଉଛେ, କରତେ ଯାଉଛେଁ ଯେ ହେଟା କିଛି ହିଁ नहीं ଜାନୁଛ ତ। हालेलुया। मतलब बहुत कुछ करवाए के, बहुत कुछ करवाए के बैद पीरो मन, बैद मन भी ये भी कह रहे हैं कि एक तो नड़ियर माने दई है और होई जाए बना। अंगना में पर रोपल है और उगो पूरा हुई की चीज। अद्भुत कार्य ये महान, लेकिन परमेश्वर आई जीवन के फूफू के द्वारा और इस घर में परमेश्वर मुके लेके आ है, मतलब अपने आ इस घर में और मैं तो एक मामूली सी इंसान, लेकिन परमेश्वर ही इस घर में आ इस दियो पति पत्नी के परेशान यहाँ से वहाँ कूदे दौड़े, रुपया खर्च करे, संतान के लेकिन परेशान हुए पिछले 8 साल से। इस सारी बात के परमेश्वर अपन डायरी में लिख के रखा थे सारी बातें। और जब उनका समय पूरा होला, जबकि मन पूरी तरह से थक पेली वाला बात है कि नहीं? तो बटे गैर के थक के परेशान हो गए, तब इमन के फूफू जो है, उमन क्रिश्चियन और इमन के फूफू जो है, उमन के बहन जो कहा था कि कैंद कैंद के जो अपनी कहानी के बतलाई, जो परेशान होता है, जो संतान के लगे और गांव घर में मैंने किसी भी जगह में संतान के जो शादी ब्याह वाल के बादे संतान के जरूरत है, अगर संतान नहीं होते तो मतलब कि आदमी कितनी सारी बातें कहा, लेकिन उन तमाम सारी बातें इमन फेस कई रहे, परेशान हुई हैं। आज परमेश्वर इवन के फूफू के द्वारा इस घर में आए करके और आशीर्वाद कर लें इस बहन के। और उस दिन के प्रार्थना और यूट्यूब में देखा, उस दिन के प्रार्थना जो परमेश्वर से मैं कर रहा हूँ यहाँ और प्रभु निश्चय उस दिन आए रहे और इस बहन के स्पर्श करलक और आज गर्भवती हैं और 3 महीना पार हुई करके। हाँ, 3.5 महीना। 3.5 महीना हो चुकी है। हालेलुया। इस महान कार्य तो 3.5 महीना होला कर पाछे और हमरे आ ही आज इस गवाही के लगे लगे ताकि रौरे तक पहुंची और जो विश्वास में दुर्बल रही तो स्ट्रोंग हो। आज मोर प्रिय भाई बहन, प्रभु के सामने कोई चीज असंभव न है। आज बहुत खुशियाँ हैं, आज ईमान बहुत आनंदित हैं, आज बहुत शांति है और बहुत माने इस विषय के अनुभव करा था कि प्रभु किस तरह ईमान के जीवन में कार्य करला। और इस बहन जो कहन कि आज और जो प्रभु से पा हो और मके और इस विषय के कोई डर न है, कोई कोई विषय में डर न के। बहुत खुशियाँ हैं कि परमेश्वर ईमान के एक सुंदर सा संतान दिले और उनके गर्भ में परमेश्वर के राशि सहे से विषय में बहुत आनंदित और बहुत खुश। विश्वास जो मनुष्य करा थे ओकर लेकिन कोई चीज असंभव न के वो प्रभु में और जो प्रभु में लग के रहा थे, जुड़ के रहा थे, ओकर लेकिन सब कुछ संभव है, वो सब कुछ करे पड़ी। जे खुशी अच्छा प्रभु जे आशीर्वाद करे रहले। मैं तो बहुत खुश पर कौन दिन होला न दिन टाइम इतना मोर खुश लगे, इतना मैं जोनो ठेन मैं करवात रहूं, माने कि 3 महीना, 3.5 महीना होई जी होल भी नहीं होत ଆଉ ସେ नहीं रहा। ବେଲେ ସବୁଥି ମୁଇଁ ଈଶ୍ୱର ପ୍ରଭୁର ଆଶୀର୍ବାଦ ସବୁଥି ମୁଇଁ ଖୁସ୍ ଅଛେ। ଏତ୍କି ଦିନ ନି ବଢୁଥିଲା, ନି ରହୁଥିଲା, ବେଲେ ସେଥିରେ ମୁଇଁ ବହୁତ ଖୁସ୍ ଅଛେ। हालेलुया। प्रभु का धन्यवाद कि सचमुच में प्रभु के उपस्थिति में परमेश्वर के सामने। और सब कुछ संभव है। और इस भाई के लगिन और इस बहन के लगिन आज प्रभु पूरा कर है। और फिर भाई बहन, आज यदि इस प्रकार के प्रॉब्लम्स में कोई व्यक्ति आहे, ऐसे समस्या में आहे, तो इस सुनाश्रित से विश्वास करा परमेश्वर जिंदा है, जो हमारे सारे प्रार्थना के सुन करके हमरे के आशीर्वाद करे। आ नेड़िया के कटिंग दिखाई दो। नेड़िया गाछ के देखा जाए। नेड़िया के गाछ के जो बैद दे रहे और वो गाजा भी हो चुका है, लेकिन ओकर कोई मंत्र नहीं फुकाए होला। लेकिन आज परमेश्वर ईमान के सारी प्रार्थना के सुन है और बहुत आनंद है दियो पत्नी पत्नी आज बहुत खुशी है। और सचमुच में जो चीज असंभव रहे के प्रभु संभव कर और मैं भी बहुत खुशी हूँ। प्रभु आशीर्वाद करे इस गवाही में और के जीवन में भी ऐसे नहीं आशीष मिले। आमीन।